अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो तनवीर अहमद आहे। सेट्स या MCQs सॉल्व कंदासीं जेके 9th मैट्रिक फर्स्ट ईयर इंटर में हूंदा। पहिरियों सवाल आहे द सेट ऑफ होल नंबर्स इज़। सेट ऑफ होल नंबर्स जेको आहे उहो कहिड़ो आहे? होल नंबर्स खे असां W सां रिप्रेज़ेंट कंदा आहियूं ऐं उन में नंढे में नंढो नंबर ज़ीरो हूंदो आहे। ज़ीरो खां स्टार्ट थींदा आहिनि, उहो हे आहे 0 1 2 3 4 इहे इंफिनिटी। त असांजो करेक्ट ऑप्शन आहे ए। सेट ऑफ होल नंबर्स हिनखे चवंदा आहियूं जंहिंमें नंबर ज़ीरो खां स्टार्ट थियनि, 0 1 2 3 पॉज़िटिव नंबर सभु हूंदा आहिनि हिन में होल नंबर्स में। सेकंड जेको क्वेश्चन आहे हुन में आहे सेट x belongs to whole and x is less than 5 is written in। ही जेको सेट खे ज़ाहिर करण जो तरीक़ो आहे इहो कहिड़ो आहे? सेट खे ज़ाहिर करण जा 4 खां 5 तरीक़ा आहिनि। त पर 9th मैट्रिक में तक़रीबन 3 पढ़ाया वेंदा आहिनि: टेबुलर फॉर्म, डिस्क्रिप्टिव फॉर्म ऐं बिल्डर नोटेशन, सेट बिल्डर नोटेशन। ऐं ॿिया जेके आहिनि वेन डायग्राम बि थींदो आहे ऐं उन खां अलावा पंजो जेको आहे इंटरवल्स बि थींदा आहिनि। सेटनि खे इंटरवल्स में बि रिप्रेज़ेंट कबो आहे पर उहे रियल नंबर्स जा हूंदा आहिनि सेट। हाणे चऊं था त ही जेको सेट आहे इहो कहिड़ी सूरत में लिखियलु आहे या कहिड़े मेथड में लिखियलु आहे? जंहिं बि तरीक़े में मतिलबु अहिड़ो तरीक़ो जंहिंमें एक्स इस्तेमालु थियल हुजे या वेरिएबल को इस्तेमालु थियल हुजे ए खां ज़ेड ताईं, ठीकु आहे, ऐं उहो कंहिं सेट खे रिप्रेज़ेंट करे या कंहिं नंबरनि जी नेचर खे ज़ाहिर करे, उहो उनखे असां सेट बिल्डर नोटेशन चवंदा आहियूं। हुन में सिंगल लेटर इस्तेमालु थियल हूंदो आहे, ठीकु आहे। त हिन में एक्स इस्तेमालु थियल आहे। हाणे उहे एक्स होल नंबर्स आहिनि ऐं उहे 5 खां घटि आहिनि। त हीउ जेको तरीक़ो आहे इहो आहे स्टैंडर्ड फॉर्म, ठीकु आहे। स्टैंडर्ड फॉर्म बि असां हिनखे चवंदा आहियूं ऐं हिनखे चवंदा आहियूं सेट बिल्डर नोटेशन। सेट बिल्डर नोटेशन बि चवंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे अचूं था क्वेश्चन नंबर 3 ते। क्वेश्चन नंबर 3 आहे द सेट x belongs to R and x does not belongs to Q may be expressed as। यानी अहिड़ो सेट जंहिंमें रियल हुजनि ऐं रेशनल न हुजनि, ठीकु आहे। क्यू खे असां रेशनल जेको आहे सेट सां रिप्रेज़ेंट, यानी रेशनल जेको सेट आहे, सेट ऑफ रेशनल नंबर्स हुन क्यू सां रिप्रेज़ेंट कंदा आहियूं, ठीकु। ऐं रियल नंबर छा हूंदो आहे? त रियल हूंदो आहे क्यू रेशनल ऐं इरेशनल जी यूनियन खे चइबो आहे छा? रियल नंबरनि जो सेट, ठीकु आहे। यानी अहिड़ो सेट जंहिंमें रेशनल बि हुजनि इरेशनल बि हुजनि उनखे असां चवंदा आहियूं रियल। हाणे चए थो त उन रियल में चए थो रेशनल न हुजनि। छा ही रेशनल खे अगरि असां कढी छॾियूं त बाक़ी छा बचंदो? असांखे रेशनल बचंदो। त हिन में जेको आहे असांजो करेक्ट जेको ऑप्शन आहे उहो बी आहे, ठीकु। हाणे क्वेश्चन नंबर 4 खे सम्झंदासीं। हेठियनि मां कहिड़ो करेक्ट आहे? अगरि ए बराबरि आहे एक्स वाई ज़ेड त हेठियनि मां सही कहिड़ो आहे? चए थो ए ऑप्शन आहे, हिनखे चेक कयूं त एक्स सेट आहे, इहो चए थो मेंबर आहे ए जो। चए थो हिन में आहे मेंबर। अगरि हीअं हुजे हा, फर्ज़ कयो अगरि हीअं हुजे हा त पोइ असां चऊं हा त ही दुरुस्त आहे, यानी ही जेको आहे हिन में मेंबर आहे, ही सेट हिन ए में मेंबर आहे, पर ईअं हिते मथे न आहे लिखियलु, ठीकु आहे। हाणे हिते बी आहे, चए थो एक्स ए में आहे, एक्स जेको आहे मेंबर आहे ए जो, ठीकु आहे। ही मेंबर हुजण जी निशानी आहे, त वाकई एक्स जेको आहे ए में आहे। असांजो करेक्ट जेको ऑप्शन आहे उहा बी। बाक़ी ही करेक्ट ऑप्शन न आहे। हिते चए एक्स सबसेट आहे ए जे, त एक्स त एलिमेंट आहे, सेट न आहे हिते, ठीकु आहे। सेट थी सघे थो त सबसेट हुजे या न हुजे, पर सेट मेंबर न। त ही जेको आहे चए थो एक्स ए में न आहे। एक्स त आहे बिल्कुलु। इहे ऑप्शन बक़ाया जेके बि आहिनि उहे ग़लति आहिनि। असांजो सही जेको ऑप्शन आहे उहो बी आहे, ठीकु आहे। तमामु इज़ी क्वेश्चन हुयो। सेटनि मां ही पंजो सवाल आहे द सेट एक्स बिलोंग्स टू एक्स स्क्वायर इज इक्वल टू एक्स मे बी एक्सप्रेस्ड एज। ही जेको सेट आहे बिल्डर नोटेशन में लिखियलु आहे, इन में
ही जेको आहे उहो कंहिंखे थो ज़ाहिर करे ही सेट बिल्डर नोटेशन। ऐं ॾिसो हिनखे असां सॉल्व बि करे सघूं था, डायरेक्ट जवाब इहो असां ॿुधाए सघूं था, पर सॉल्व करणु कीअं कबो उहो ॾिसूं। एक्स स्क्वायर बराबरि आहे एक्स जे, ठीकु आहे। असां एक्स खे लेफ्ट में शिफ्ट था कयूं त छा थींदो माइनस एक्स, राइट साइड ते छा बचंदो 0। हाणे हिन ॿिन्ही मां असां कॉमन कढूं त कहिड़ी निकिरंदी एक्स कॉमन निकिरंदी, त एक्स स्क्वायर मां एक्स छा बची एक्स, एक्स ॿाहिरि वई त छा बचो -1 बराबरि छा थियो 0। ठीकु आहे, असांखे छा मिलियो एक्स इंटू एक्स माइनस 1 इज़ इक्वल टू 0 मिलियो। ठीकु आहे, हाणे ख़ासियत आहे अगरि ॿ के बि नंबर ज़रब थियल आहिनि ऐं जवाबु ज़ीरे जे आहे त या त असां पहिरियों ज़ीरे जे बराबरि थींदो, या त ॿियों ज़ीरे जे बराबरि थींदो, या त ॿई ज़ीरे जे बराबरि थींदा, तॾहिं ई 0 थींदो। त पोइ असां एक्स खे छा कंदासीं, एक्स इज़ इक्वल टू 0। ठीकु आहे, या एक्स बराबरि आहे 0 जे, या एक्स माइनस 1 बराबरि आहे 0 जे। -1 होॾे वेंदो राइट साइड ते त छा थियो +1। त आंसर असांजो एक्स जा कहिड़ा आया, हिकिड़ो 0 ॿियो 1 आयो। ठीकु आहे, त हिन में जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ए आहे, यानी अहिड़ा ॿ नंबर जिन खे स्क्वायर कयूं त बि साॻियो जवाबु अचे, त उहे ॿ नंबर हे 0 ऐं 1। 0 जी असां स्क्वायर कंदासीं त साॻियो ई छा ईंदो, 0 जी हिते स्क्वायर कयूं त साॻियो ई छा ईंदो 0। ठीकु आहे, ऐं 1 जी स्क्वायर कयूं त बि छा ईंदो, त पोइ 1 ईंदो, यानी हिन में 1 पुट कयूं त बि 1 ईंदो, 0 पुट कयूं उनखे स्क्वायर कयूं त बि 0 ईंदो। ठीकु आहे, त असांजो ऑप्शन आहे ए। हाणे क्वेश्चन नंबर 6 खे सम्झूं। क्वेश्चन नंबर 6 आहे द सेट ए 2x such that x belongs to whole and x less than 6, यानी उहे होल नंबर्स ठीकु आहे जेके 6 खां घटि हुजनि ऐं उहे असां उन जी 2x कयूं, यानी डबल कयूं उन्हनि खे। ठीकु आहे, हाणे होल नंबर्स कहिड़नि नंबरनि खे चवंदा आहियूं, जेके 0 खां स्टार्ट थींदा आहिनि, ठीकु आहे, ऐं 6 खां घटि हुजनि। हाणे इन जी मतिलबु डोमेन जेका आहे हिन जी 2x जी कहिड़ी आहे, 6 खां घटि, ऐं उहे होल नंबर 0 1 2 3 4 5। ठीकु आहे, हाणे इहे न 2x में पुट कंदासीं, 2x माना x जी जॻह ते रखंदासीं। मिसाल 2x आहे हे 0 पुट कंदासीं, ठीकु आहे, x जी जॻह ते त छा थियो 2 0 जा 0 थियो। ईअं 1 विझंदासीं त 2 1 जा 2। ईअं असां अगरि 3 विझंदासीं 2 3 जा 6। हिन मां ई असांखे हिन में वैल्यू विधासीं। ठीकु आहे, एक्स में। त हिन में जेके ऑप्शन जवाब अचनि था, 0 ते 0 ते बि 0 आयो, 1 ते 2 आयो, ऐं 2 ते 2 विझंदासीं त असांखे छा मिलंदो, मिसाल ते 3 विधासीं, 2 विझंदासीं त 2 ॾूं 4, यानी ॿधी अंगनि जो सेट थो मिले। पर ठीकु आहे, 5 ॾूं 10 ताईं। त हिन में जेको आहे सो हिन में नंबर जेको आहे हिन में ऑप्शन को बि करेक्ट न आहे। ठीकु आहे, हीअं हूंदो हिते अगरि 5 हुजे, हिनखे दर्जे खे सेट कयूंसि था 5 आहे फर्स्ट कयो, त माना चइनि ताईं पुट कंदासीं। 0 पुट कंदा 0, 2 0 जा 0, 1 विझोसीं 1, 2 1 जा 2, 3 विझोसीं 3 2 जा 6, 4 विझोसीं 4 2 जा 8। 5 खां घटि उहे हे नंबर आहिनि, त हिन जो करेक्ट ऑप्शन आहे बी। ठीकु आहे, हिन दर्जे खे असां सेट कयोसीं। क्वेश्चन नंबर 7 आहे द सेट ए स्क्वायर a belongs to n and a less than 10, यानी अहिड़ा नेचुरल नंबर हुजनि ऐं जेके 10 खां घटि हुजनि ऐं उन्हनि जी स्क्वायर कयूं, स्क्वायर मालूम मतिलबु हुजे। हाणे 10 खां घटि कहिड़ा आहिनि नेचुरल नंबर्स, 1 2 3 4 वेंदे 9 ताईं, 10 खां घटि। हाणे हिननि जी स्क्वायर कयूं, ठीकु आहे, त हिन जी 1 जी स्क्वायर कंदासीं छा थींदो 1 थींदो, 2 जी स्क्वायर कयूं 2 2 जा 4 थींदो, ऐं 3 जी स्क्वायर कयूं त छा थींदो 3 3 जा 9 थींदो, 4 जी स्क्वायर कयूं त 16 थींदो। त हिन में जेको आहे सो ॾिसो त हिन में को बि अहिड़ो आंसर कोन थो मिले। हिते 1 2 3 वेंदे 9 ताईं आहे, ठीकु आहे, हिते 0 1 4 9 आहे, 1 4 9 आहे, 0 1 2 3 9 आहे। त 10 खां घटि उहे अंग खणणा आहिनि जंहिंजी स्क्वायर कयूं, ठीकु आहे,
उहो हिते जवाबु आहे ई कोन ऑप्शन, ठीकु आहे। अगरि हीअं हुजे हा फर्ज़ कयो हिन दर्जे जे मुताबिक़ नो ऑप्शन, नो करेक्ट ऑप्शन, नो करेक्ट ऑप्शन आहे, ठीकु आहे, को बि ऑप्शन करेक्ट न आहे हिन मां। अगरि फर्ज़ कयो हिते स्क्वायर न हुजे हा, ठीकु आहे। हाणे चए थो नेचुरल नंबर हुजनि अहिड़ा जेके 10 खां घटि, 10 खां घटि नेचुरल नंबर कहिड़ा आहिनि, 0 1 2 3 4 5 वेंदे 9 ताईं। अगरि हीअं हिते स्क्वायर न अथसि त पोइ ऑप्शन ए जवाबु ईंदो, ठीकु आहे। हाणे क्वेश्चन नंबर 8 खे सम्झंदासीं त क्वेश्चन नंबर 8 जेको आहे कीअं थींदो। क्वेश्चन नंबर 8 आहे द सेट x such that x square minus 5x plus 6 is equal to 0 where x is any real number is written as, यानी ही सेट बिल्डर नोटेशन आहे। इहो इनखे असां टेबुलर फॉर्म में लिखंदासीं त कीअं लिखंदासीं। हाणे पहिरियों असां एक्स जो वैल्यू फाइंड कयूं, एक्स जा कहिड़ा वैल्यू मिलनि था जेके हिन इक्वेशन खे सेटिस्फाई कनि था, ठीकु आहे। त असांखे उहे एक्स जा उन टेबुलर फॉर्म में मेंबर रखणा आहिनि। एक्स स्क्वायर माइनस 5x प्लस 6 इज इक्वल टू 0। ही जेको आहे ॾिसो क्वाड्रेटिक इक्वेशन आहे, ठीकु आहे। इनखे टिनि तरीक़नि सां सॉल्व कयो वेंदो आहे। हिकिड़ो तरीक़ो आहे जुज़न वारो तरीक़ो, उहो कंहिं ते अप्लाई थींदो आहे, कंहिं ते अप्लाई न थींदो आहे। बाक़ी ॿ तरीक़ा जेके आहिनि क्वाड्रेटिक फार्मूलो ऐं कंप्लीटिंग स्क्वायर मेथड, इन ॿिन्ही तरीक़नि सां क्वाड्रेटिक इक्वेशन खे, कहिड़ी बि क्वाड्रेटिक इक्वेशन हुजे उनखे सॉल्व करे वेंदासीं, ठीकु आहे। हिते असां फैक्टराइज़ेशन वारो मेथड यूज़ कयूं था। हाणे हिते असां जेको लास्ट टर्म आहे 6, इहो मल्टीप्लाई कयूं था, माना 2 नंबर अहिड़ा फाइंड कयो जंहिंमें ज़रब कयूं त 6 थियनि ऐं जोड़ कयूं त 5 थियनि। उहे 2 नंबर कहिड़ा आहिनि? उहे 2 नंबर आहिनि 3 ऐं 2। ॾिसूं चेक कयूं, हिते माइनस ॾियूं त माइनस ॾियूं, माइनस माइनस छा थियो प्लस, 2 × 6 ऐं ॿिन्ही खे जोड़ कंदासीं छा थींदो त -5 थींदा, ठीकु आहे। त हिन ॿिन्ही खे ज़रब कंदासीं त 6 मिलंदा ऐं ॿिन्ही खे जोड़ कंदासीं त -5 मिलंदा। असां रखंदासीं एक्स स्क्वायर, हिन खे असां ब्रेक कंदासीं हिन ॿिनि टर्म्स में, 3x में ॿियो -2x में प्लस 6 बराबरि 0। हाणे हिन मां एक्स कॉमन कढंदासीं, हिन मां एक्स कॉमन निकिरंदी त x -3 थियो ऐं हिन मां -2 कॉमन कढंदासीं, छाकाणि माइनस हिते 2 जी टेबल हिन ते बि लॻे थी ऐं हिन ते बि लॻे थी, त x थियो प्लस 7, हिते छा थींदो माइनस, छो जो असां माइनस कॉमन कढी आहे। अगरि प्लस हुजे हा त हिते प्लस ई रखूं आहे, सदूं 6। ऐं जॾहिं बि फैक्टराइज़ेशन जॾहिं कंदासीं, अगरि ही ॿई सेम मिलंदा त हुन जो मतिलबु आहे असां सॉल्व कयो आहे। अगरि हे माइनस मिलियो, हे प्लस मिलियो त बि ग़लति आहे, सम्झी वेंदो। ऐं ही अगरि हिते ॿियो नंबर आहे, हिते ॿियो नंबर आहे त बि सम्झो ग़लति थी वेंदो। पोइ इन जो मतिलबु आहे तव्हां ग़लति आहियो, या जेको आहे सो दर्जे खे माना इन तरीक़े सां सोल्व न आहे करणो, ठीकु आहे, जुज़न जे तरीक़े सां। हाणे x -3 कॉमन कढंदासीं त बाक़ी छा बचंदो आहे अंदरि, x -2 बराबरि 0 जे। हिन खे बि 0 जे बराबरि कयूं, हिन खे बि 0 जे बराबरि कयूं त -3 आहे, इहो ॾे वेंदो राइट साइड ते त +3 थियो, ऐं -2 आहे राइट साइड ते वेंदो त +2 थियो। त असांजो जेको करेक्ट ऑप्शन आहे, करेक्ट जेको सेट मिलियो उहो छा मिलियो 2 ऐं 3, त उहो ऑप्शन आहे बी। क्वेश्चन नंबर 9 आहे, ही जेको सेट आहे 2 3 5 7 इज़ अ सेट ऑफ, ही कहिड़ो सेट आहे? नेचुरल नंबरनि जो सेट आहे, प्राइम नंबरनि जो आहे, कंपोजिट या ऑड। नेचुरल नंबर जो सेट न आहे, नेचुरल नंबर 1 खां वठी 1 2 3 वेंदे इन्फिनाइट ताईं हूंदा आहिनि। प्राइम नंबर्स कहिड़ा हूंदा आहिनि? उहे नंबर जिन जा जुज़ा 2 हूंदा आहिनि, यानी जिन ते सिर्फ़ु 2 नंबर जी टेबल लॻंदी आहे, हिकु 1 जी, ॿियो पंहिंजे पाण जी, ठीकु आहे। त हिन में कहिड़ा नंबर आहिनि? 2 हिन ते 1 जी लॻंदी ऐं पंहिंजी लॻंदी, 3 5 7। त सी जेको असांजो ऑप्शन बी आहे इहो करेक्ट आहे। ही छा आहे? प्राइम नंबरनि जो सेट आहे, ठीकु आहे। ऐं 10 खे सम्झूं। क्वेश्चन नंबर 10 आहे द सेट -3 -2 -1 0 1 2 वेंदे 10 ताईं कैन बी एक्सप्रेस इन स्टैंडर्ड फॉर्म एज। हिन खे स्टैंडर्ड फॉर्म में यानी सेट बिल्डर नोटेशन में कीअं लिखिबो? हाणे हिते ॾिसो त ही जेके माइनस वारा बि नंबर आहिनि हिन में, ऐं प्लस वारा बि आहिनि, ऐं 0 बि आहे, ही छा आहिनि? इंटीजर्स जो सेट आहे, ठीकु आहे। त हिन में रेशनल आहे,
इहो बि ऑप्शन आहे ग़लति आहे। हिन में एन आहे, इहो बि ग़लति आहे ऑप्शन। ही छा आहे आर आहे, इहो बि रियल नंबर आहे, इहो बि ग़लति आहे। हिन में ऑप्शन ए करेक्ट आहे। हाणे उहो त असां हिन खे ॾिसी करे सुञाणे वियासीं, छो जो हिते हिकिड़े क्यू रेशनल मिलियल आहे, हिते एन नेचुरल मिलियल आहे, ऐं हिते आर रियल मिलियल आहे, हिते ज़ेड इंटीजर मिलियल आहे। अगरि सभु इंटीजर हुजनि हा त पोइ त ईअं ख़बर न पए हा, पोइ असां छा कयूं हा, हिनखे कन्वर्ट करे ॾिसूं हा। हाणे कन्वर्ट कीअं कंदासीं ॾिसो, फर्ज़ कयो त एक्स को बि एक्स सच दैट एक्स बिलोंग्स टू इंटीजर जो सेट आहे, त असां लिखंदासीं इंटीजर, ठीकु आहे। एंड हाणे ॾिसो ही -3 आहे, -2 आहे, -1 आहे, 0 आहे। ही -3 छा आहे, -4 खां ग्रेटर आहे। -3 खां पोइ कहिड़ो हूंदो आहे नंबर, -4 हूंदो आहे। -4 खां पोइ कहिड़ो हूंदो आहे, -5 हूंदो आहे, ठीकु आहे। त ही जेको आहे -4 खां अॻिते आहे, यानी वॾो आहे। त असां छा लिखंदासीं, -4 खां ही उहो नंबर एक्स वॾो आहे, ठीकु आहे। हाणे वेंदे घणनि ताईं, 10 ताईं, यानी 10 यानी 11 खां घटि, 11 खां घटि, 11 खां घटि कहिड़ा थींदा, 10, 10, 9, 8, इहे सभु घटि आहिनि। त पोइ हिते लिखंदासीं लेस देन 11। हीअं बि लिखी सघूं था, हे बि करेक्ट आहे, हे बि जवाबु सही आहे, दुरुस्त आहे। अगरि असां हिनखे हीअं लिखूं त बि लिखी सघूं था, एक्स सच दैट एक्स बिलोंग्स टू ज़ेड एंड -3 ग्रेटर देन और इक्वल टू लेस देन और इक्वल टू 10। इन जो मतिलबु आहे अहिड़ा इंटीजर्स जेके -10 खां वठी 10 ताईं हुजनि। हे बि असांजो करेक्ट आहे जवाबु, पर हिते ऑप्शन में कोन्हे, ठीकु आहे। ऐं असां हिनखे हीअं बि लिखी सघूं था, 4 तरीक़ा आहिनि हिनखे लिखण जा। एंड -3 खां मथे, सॉरी -3 बि हुजे ऐं पर 11 खां घटि हुजनि, त बि इहे ई नंबर अची था वञनि, ठीकु आहे। असां हिनखे हीअं बि लिखी सघूं था, एक्स सच दैट एक्स बिलोंग्स टू इंटीजर एंड -4 खां मथे ऐं 10 खां घटि बि 10 बि, ठीकु आहे। हीअ जेका निशानी हूंदी आहे, यानी हुन में असां 10 इंक्लूड कंदासीं। हिन जो मतिलबु आहे 11 हिन में मौजूदु न आहिनि, ठीकु आहे। अगरि हीअं लिखी ॾींदासीं त पोइ 11 में मौजूदु आहिनि, पोइ असांजो छा थींदो, ग़लति थींदो, छाकाणि त हिन सेट में 11 मौजूदु न आहिनि, ठीकु आहे। हिननि 4 तरीक़नि सां हिन सेट खे ज़ाहिर करे सघूं था, पर हिते असांजो ऑप्शन अहिड़ो मिलियल आहे, ए करेक्ट आहे, ठीकु आहे। वधीक अहिड़नि MCQs खे सम्झण जे लाइ तनवीर अहमद खे फॉलो कंदा, त जीअं तव्हांखे वधीक MCQs मिली सघनि ऐं तव्हां MCQs सम्झी सघो, मैथमेटिक्स सां रिलेटेड जेके आहिनि। असांजी कोशिशि इहा आहे त जेके बि चैप्टर्स आहिनि मैथमेटिक्स जा, उन्हनि सभिनी ते 100+ MCQs शेयर कयूं, ऐं जेके इम्पोर्टेंट MCQs आहिनि उहे बि शेयर कयूं, ठीकु आहे। ही वीडियोस पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कंदा, जीअं उहे बि हिननि शयुनि खे सम्झी सघनि